द'ऊं लकीरां, द'ऊं तकदीरां नांऽ दी मेरी इस कताब चा इक कविता फिर तुं'दे नांऽ। आत्मा भटकदी ऐ। जि'नें बेह्ड़े फुल्लें दे गुट्टे हे खिड़दे, जि'नें क्यारियें हून भंगें दी चौधर, कुतै घरमरी कंध मल्ली गेई दी, फकोड़ी कुतै छत्तरै छाई गेदी, जेह्ड़े बसदे हून सुन्न-मसुन्ने होए दे, जेह्ड़े मैह्ल खंडर बनी गेदे एल्लै, उ'नें कूनें-कूनें, उ'नें कमरें-कमरें अजें बी मेरी आत्मा भड़कदी ऐ। कदें मेरे निक्के भ्राऊ दी रोली, सनैह्री कताबें दे बरके फरोली, ते दिक्खी ओह् फोटू जो एल्लै बी जींदे, चला दे, फिरा दे कताबें, कताबें। लेई धौन अपनी कुतै रामचंद्र, मरीचै दे मिरगै दे पिच्छें लगे दे, कुतै मेघनादै दी बरछी सरोखड़, कुतै दीप संजीवनी दे जगे दे। कुतै सीता माता गी रावण डरा दा, जटाऊ कुतै फंघ अपने गोआ दा, बना दी कुसै दे असूलें दी क्हानी, बचारा कोई होर बलिया चढ़ा दा। दशानन दी बश्कारली मुंडियै 'र कुतै राम दा बाण खुब्बी गेआ दा। एह् आखा 'रदा जे भामें रात लम्मी बा औंदी ऐ लो लेइयै आखर भ्यागा। कुतै अमरती कुंड फुट्टी गेआ दा, कुतै लहू बी हाड़ें दे स्हाबें पेआ दा। उ'नें तोपें-तोपें, उ'नें हाड़ें-हाड़ें अजें बी मेरी आत्मा भड़कदी ऐ। कुतै दिक्खी माह्नू दी सच्ची तपस्या ते कंबा 'रदे देवनगरी दे आसन, जतन भंग करने दे सोचा दा इंद्र, एह् तन देवतें दे वा भूतें साहीं मन। कुतै अपने बब्बै दे हत्थें कपोई गणेशा दी मुंडी जमीना पेई दी, ते होने गी इ'यां तां त्रै-त्रै बी नेत्र, ब दिक्खने गी मासा नजर गै निं रेही दी। जेह्ड़े लोक परलोक दा भेद रचदे, ओह् सीता दी अग्नि परीक्षा लेआ दे। कुतै कर्ण दा रथ धसोंदे गी दिक्खी ओह् अर्जुन गी धोखे दी शिक्षा देआ दे। कुतै नामी भगतै दी गल्लै 'र आई ते बेनाम भगतै दी मुंडी गी कप्पेआ जे तूं नीच माह्नू, तेरा हक्क गै केह् ऐ, तूं लेई आ गेआ कोह्दी नांऽ मेरा जपेआ। ते एह् सब फोटू कताबें सजे दे, लखोई दी इक-इक फोटू दी क्हानी, उ'नें फोटुएं बिच, उ'नें शब्दें-शब्दें अजें बी मेरी आत्मा भड़कदी ऐ। ते अग्गें दिक्खो कि जो मैह्का दे फरनैल दी बासना ने, संदूकै चा कड्ढी ओह् रंगीन टल्लू, जे तैह् लाई रक्खे अजें हून जि'यां बिना लाने आह्लें दे गमगीन टल्लू। कदें जेह्की लभदी ही रंगदार चादर, रड़ैपा कुसै बाल विधवा दा इ'यां, जि'नें टाकियें मैह्क ही फालड़ी दी, ओह् बैसक कोई कौड़ी रुट्टी दी जि'यां। कोई कुरतू बाहीं अपनी गी ल्हा दा, कोई तंबड़ू आप सिंबू चला दा, कोई कोट अपने गै टाई सजा दा, गुलूबंद कोई जो गलमें फिरा दा। कुतै रेशमी गुट्टर मालें दी चिलकन ते पैंटें दे खीसे चा अद्धे बगे दे, कुतै डुंडुऐ गी न बद्धे दे कुर्तें, कुतै कालरै दे मझाटे सजे दे। कुसै शाला उप्पर रफू थाह्रें-थाह्रें, कुसै कंबलुए प ऐ टाकी बरंगी। कुसै शाला उप्पर रफू थाह्रें-थाह्रें, कुसै कंबलुए प ऐ टाकी बरंगी। कुसै लीरा-लीरा कमीजै गी दिक्खी उठी औंदी चेतै कोई पिट्ठ नंगी। कुतै तंद तंदू शा खिंडी गेई दी, कुतै धागा धागे शा छुड़की गेआ दा। उ'नें धागें-धागें, उ'नें लीरें-लीरें अजें बी मेरी आत्मा भड़कदी ऐ। कदें मेरे निक्के भ्राऊ दी रोली ते बैठे दे भजनै च सुध-बुध भुलाई, ते ओह् घैंटियें दी सुरीली टनन-टन ते भजनै च मनमोहक ज्योति जगाई। ओह् अस देवतें दी मनौनी गी बैठे ते मां साढ़ी बैठी दी रुट्टी गी बलगै, स्याले दी ठंडी ते सुनसान सं'ञा जो चुल्ली चा इसलै ओह् ढिड्डै गी सलगै। बड़े पाठ गीता दे पढ़दे पढ़ांदे, कोई कर्मयोगी बा बनदे निं दिक्खेआ। त्यागी कोई भीष्म आंगर निं बनेआ, जि'नें सिक्खेआ कृष्ण दा ढंग सिक्खेआ। हनुमान चंडी चलीसें गी पढ़ियै ते भूतें परेतें ते डैनें शा बचना, जनी इक शा अजाद होने दी खातर गुलामी च दूए दी अप्पूं गी रचना। कुतै कवच चंडी दा त्रुट्टी गेआ दा, कुतै बाण बजरंग निष्फल होआ दा। उ'नें बोलें-बोलें, उ'नें शब्दें-शब्दें अजें बी मेरी आत्मा भड़कदी ऐ। आखरी ऐ कि नरकै दे नांऽ शा डराई-डराई ते अपनी हकूमत गी पक्का बनाना ते सुर्गै दे लालच दोआई-दोआई नमें दिन नमां कोई फाका लोआना। शमाना च रुतबे दा रथ रेड़ने गी हर इक माह्नू जीवन गी चक्का बनाना। कुतै साढ़ी आसें गी घोड़े बनाना, कुतै साढ़ी श्रद्धा गी धक्का बनाना। ते बिना जिं'दी मर्जी दे पत्ता निं हिलदा, उ'ऐ पाप पुन्नै दी गिनती करा दे। कर्म ओह् जेह्ड़े साढ़े बस गै निं रत्ती, करी साढ़े जिम्मे असेंगी डरा दे। कुतै बासना सूरजै कुंतियै दी, मसूमै गी नदियै च बैठे रुढ़ाई। कुसै दे कर्म आपूं अपमान झल्ले, भ्राएं दे हत्थें गै छुड़ेआ मराई। जेह्ड़े खून खूनै दी कीमत निं समझे, जेह्ड़े हत्थ हत्था दा कारज निं समझे, उ'नें गै लकीरें, उ'नें पोटें-पोटें अजें बी मेरी आत्मा भड़कदी ऐ। कोई बेदना दिल बनी धड़कदी ऐ, कोई आस पक्खरू बनी फड़कदी ऐ। उम्र होई तन बागी होए, ब तां बी अजें तक मेरी आत्मा भड़कदी ऐ, अजें तक मेरी आत्मा भड़कदी ऐ।